रंजीत, रंजीत, कहाँ बड़ा रंजीत? देखा, ज्यादा परेशान ना कर, ना तो हम कहीं जाके मर जाए। कह देता नहीं। माया, ना माया ना, ऐसे ना बोले के चाहिए माया। तू का सोचेलू? तू मर जाइबो तो का हम जिंदा रह सके नहीं? बस यही तो हमार सबसे बड़ परेशानी बा। परेशानी? हाँ, हमार ब्याह तय हो गइल बा। का? हाँ, हमार बाबूजी ये रिश्ता तय कइले बाड़न। वो भी हमार बचपन के दोस्त अशोक से। वो लोग बहुत पैसा वाला बाड़न, धन दौलत से भरल पुरल, और साफ सुथरा छवि वाला भी। अरे साफ सुथरा छवि? साफ सुथरा? तो तू मोस्ट वांटेड गुंडा के साथ का करल बाड़ू यहाँ? हम अपन फैसला सुनाए आयल रहनी। शायद ये हम दोनों की आखिरी मुलाकात है। आज के बाद हम दोनों कभी ना मिलब। हम जाता नहीं। माया, माया, ई तू का कह रहल बाड़ू? कुछ होश हवास बात हो रखे? अरे हमरा ला एक गो सहारा बा, और उ सहारा तू बाड़ू। आज बुझ गई नहीं तोहरा प्यार के। बात समझे के कोशिश करा रंजीत। हम हमेशा खातिर तोहरा के छोड़ के जा रहल बानी। हमार मजबूरी समझे के कोशिश करा। मजबूरी? अरे हम पूछा तानी, आखिर का मजबूरी बा तोहार? वो मजबूरी जे हर लड़की के होखेला। खानदान की इज्जत मान मर्यादा से लेके सामाजिक रीति रिवाज तक।